बाप रे बाप किनारा कहीं हेलो आई सूरज नारायण का पाठ पर चढ़ गलन चढ़ खाली उतर गलन तब इनका नींद पूरा नहीं हे प्रभु माय के कपाल खोजो तोर बाप के घर वाला रे रारी सुतबा खाली पर हो हैं तोरा रोज रोज के ना हमके 6 बजते हमके चाय चाहला चाय चुस्की ले ना बेटी देखे के रहला आयो रे मां गोरवे दुखाता अमार से नहीं खे बनत चाहिए ओह नो काहे नहीं खे बनत गोरवे दुखाता खाना होखल बनता हमरा हैं तोरा तन क्यों बुझा जरात बारे के का से बात ससुर खरा मसला ना छोट भाई घर के छोट बच्चा भाई काम करब हो बे बाकुलिया के माई करे जा पर हलाला दे बादे देखा छिना तो के पता नहीं के केकरा घर कुल खानदान के हई केकरा कुल खानदान के हई नाग वंश की हूं नागिन 10 लूंगी ना पानी भी नहीं मांगोगो पापा से हम शिकायत करूंगी आप सारा ना पापा तारा बाप आ गई जना तो जैसे ना आई ना वैसे आई मिर्गी आ गई कमरिया में मिर्गी आ गया हो भाई रे मारले बा तोर बाबा हमके मारले बलाते रहते देख ले लात का अब देख रे पतो के आगे लगा आई बात आई तारू मार जाते जहां कटनी हे प्रभु कैसे छतिया पाई से तोर धरत रे हम धरे निरात भरी काहे धरले के तोर का लागी बाबूजी हला ना मार बाबू हम तो का हवा हम तो मारू जौन बोलेगा तुम घर में बोली बाकी कपार पर लुगा रखो बाबूजी हला कपार बनूंगा ना धरूंगा जी कमर में खोसूंगा रानी लक्ष्मी बाई बनूंगा बाबूजी जाएगा जैसे ये कहती है वैसे ही तू कहता जाता रहा कि पूरा इधर मरबा हम पति देव के हो इनका खातिर सोरो को समाधान कर तू मरबा छिनरो एकरा से बियाह करे खातिर हम खोज ले कि तू खोज ले हां एक नंबर एकरा बाप बेटा तिलक देलस कि तिलक कोलो भाग माई चोली पसंद ले वो चोली पर तू लुभाई दे फतल काट हम तो के नहीं खींची ना तो घर के कहीं का हमरा पर भाभी खिसिया तरी कम से कम चुप ना रह चिड़ै बे ना तुम्हारा वा चिड़ै पर दूध के फैक्ट्री में आग लगा दे बाबूजी हम घर में ले चल के मरियो मुंह का सह जाए बाबूजी हम ओकरा के मारब घर में ले जाके तोरा के ना मारब तोरा काहे मारी रे तू तो प्यार कर करते कैसे चलो खाना तो खाई लो आई दादा हेलो कहां जे गमरी होता आओ चल हमारी जाती है चल कबो खीस बनल तोर बड़का बेटा के कच दे आंख माननी कच दे ना हैंडल वाले चोली में पटा ले तोर लेकवा के बड़का लेका के भवा ना बनाई ना बनम रातों रात दिने दिन जौन भी टाइम मिले के बगैर घर से छिनार कहीं के कहां लागे के बा जंदे बालू हल्दी पीस भोसरी वाला हल्दी पीस कमा दुखाता हरदी ना करुआ तेल ओकरा में जवाइन डाल के छोक देल बन चलो दबा दी घर में जवान का खाला रे बैगन जवान डाल से जवानी बतियाला जंदे का बूढ़ पुराने से लागे के बा बूढ़ बा तब उम्र कितना बा और खूब दिन 2 बार 3 बार जी हनु का बा ना हो जवान बा कोहलम जवान है गाना गा के नाचेला ठीक बात तो हम तैयार करता नहीं तू आब हम ऐसे सुतूंगा जा मेरे लिए चाय बना के लाओ मेरे कपार में दर्द है भैया भर से कहत करे मेहर भगवा वो सुधार आयो कमरिया चाय चाहिए मेरे को तो सुतला से चिलेबू तो मिली सुना कोशिश रे छिनार गो दुखाता कपा दुखाता अरे तू का करत रहिया बैठ के रात दिन हम किचन में गोड़ी आ तू यहां आइस करबे बैठ के सोफा पे ओई आटे छू दे दुकान मसलवा वाली हमार तनी गरम तेल का दा कमर में मासिल करे के बा गरम तेल कर दो हम खटा तनी किचन में आ घर में आ एकरा के दर्द पीरा तोर भातरा रात में खटावला हम कहे जानी कोनो सरे कहे जानी भातरा खटाई चाहते केहू खटाई उसे तोरा का है कई खानवा हम ही बनाई खाली आ तू आइस करबू यहां बैठ के तोर नहीं कैस कर अरे तोरा के मरबू जहवा कभी कहलू कमर में दर्द होखेला कहे माथा तो दर्द अरे होला हमार बतिया सुनबू और तू तो ठीक रहता तो ऐसा होइते अरे नाया थूक दे माथे थोड़ा बचपना बा भौजी 10 दिन में सीख जाई अच्छा यही तो ना बढ़ले बाड़ी हम तो नया उतरना नहीं खी जब से उतरनी तब से पूरा घर के माथा बोझ पे लेकर चला
भौजी एगो बात कही, इनकर मुंह मत देख। तू हमार भौजी मुंह देखो, हमार मुंह देख के चुप हो जा। या अपन मुंह देखैबो ओकरा के चलनी लेके देखवाला करवा तो तुमको वाला आगे अरे तोरे कुछ आवे जाला कि ना खाली हाथ चलावे के अलावा अब कुछ आवे मैं चीज आवला मेकअप करे का करे के बा हमरा बोल का करे के बा आज रही छोलिया हम ही डोला या तू का कर दे छोलनी डोला देते दे डोला ए भौजी आज तू खाना बना लो, शाम के पक्का बना दे। पक्का मन का होला रे हां कसम के बना दे। पक्का कौन सब्जी के नाम अच्छी लो हम पक्का नहीं बनाने आता, मेरे को सब्जी नहीं आते बनाने। बबुआ ध्यान से सुन ला, इन टंकी आज के नहीं खे डेली डेली यही ध्यान काम दो करी। छाता पर दिए ना लेवा की छात रही है, छाता पर सुते खातिर गिर गल घाल लगे बा तो तन कमरे दबा तो नहीं जाता नहीं। तू हो त म में रे बा चला पति छिना कहीं की देखे जा हेलो अरे कमरी ये पैसा लागे तो मालिश तो ठीक हो जाए। अरे सुनी ठीक रहता त हमरा के छोले रहे बहुत पर बढ़िया बात। बेसर में का पता कैसे बेसर में मेहरा कहीं का हो का इकुली घर में हाला गुला कइले बड़ू हो मेरा सही छोलनी लेके। रहुआ त चल अरे बाप आ सब हई कपड़ा हमरे के संभाले ना पड़ेला का भइल बा ना कुछ समझ में आवेला। का भइल बा छोट भाई के तनी समझाई कि ओकरो पत्नी बिया त तनी कुछ हाथ बता देबल। अरे बच्चा बाड़े सन सब हो जाई तोहरे खानी बुढ़ा गइल बाड़े सन। रहुआ के त बिल्कुल समझ में सीधे बरले बानी एगो देख कैसे मेहरारू के पीछे पीछे चलेला। जान तारू घर में जे बड़ होला नु उ चौकट के लतमर्दन होला। कौनो गलती करिए सन तो सुने के तहरा पड़ी हमरा पड़ी बुझाइल। हम ही बनी सुने वाला। अरे त माई रलसिए तो उ तो मरिए गइल। अब एगो बूढ़ बाबू बाड़े उ तो सुतले रहत होई उनका से कुछ होता। अरे बूढ़ो बाबू के त तनी ना देखेला बेचारा आज गिरलन होला का कही एकरा। चला हटावा शरम हो गइल बिया बेशरम है। हई लेके कहाँ से आ गइल बड़ू। अरे किचन में खाना बनावत रही। अच्छा कुछ बनैलू खाए पिएला। खाना तो बहुत चीज बनल बा लेकिन का कही है दोनों के झगड़ा देख के आईनी हम दोनों झगड़त रहे अभी आ कहत या का कि कमर में दर्द होगा ता। तो जानत बढ़ले बड़ू कि एकनी के रोज रोज के इहे ड्रामा बा। आई जी ओकरा के तुम सही हाली कह चुकनी कि बाबू एगो बात बोली आज हमार बारी बा काल तोहरो आई। पूरे घरवा के कमवा हम करीला आ कमरवा ऊपर कैसे दर्द देवेला। बाबू बाबू बड़ा सजा हम केना आश्रम में डाल दसा न तो रोड पे के ले जाके छोड़ दसा। दे राम दिला दे राम देने वाला सीताराम मांग के खा के जी रहा का कुछ भइल है का। हे तना हम अपन जिंदगी में बना के बुढ़ापा में सुख कर बियाह शादी कहीं बेटा बेटी के कि बढ़िया से हमारा से आनंद का आवे के लिए नरक में माने का कुछ भइल बा गोड़ दुखाता तहार। गोड़ दुखा था असली ना हमारा करेजा में ना छुरा घोपल जा। के घोपल ह के। सुनी जी ई बूढ़ो के दिमाग सठिया गइल बा। देख ले जना तो जैसे ना कि हमार माई ही है ये हमके पैदा के लिए कि वैसे बोला थी। ए बाबूजी एगो बात बोली रहुआ त रात दिन रहिल छोटकी के ए छोड़ा बाबू छोटकी कुछ कलस ये पगली। अरे ये करा के केरो ले जाके रांची उची जाके डॉक्टरी में बढ़िया से इलाज कराओ सब भैया गांव घर रोज थुकता दांते होते ना कटलस ये ताते कि पूरा पूरा चबा गइल बिया। ठीक कइले बिया ठीक कइले बिया लगी पीछे हम बेर बेर तरह से कहत रहनी हनु बेर बेर तरह से कहत रहनी है कि बड़ा पीछे पीछे बड़ा नु छोटको के कहत रहनी कि तोरा कपारे आई आज हमारा के झांसा देता रे नु काल तोरो के मिली। भलाई यही में बा बाबू कि जबले चलता देखला आ गइल दांत चियारत। देखा बाबूजी का कहे कहा सारे कहा अपना माई के ना साया में जब लहुरी माई है ओकर साया में घुस के वही में मुसनियन वही में रह। 500 रुपया चाहता बाबूजी। देख ला हम मेहरानू को देख घर के खाना ठीक नहीं लगा, हम फास्ट फूड खाए। देख ले बाबूजी के पोटे अरे बाप रे 500 बाप रुपया चाहिए इनका के। अरे जा रहा था रे का महकत है। हो जा सब्जी बना था आहे जा कलछू से ए जा चला क्या कहत रहा अही कर में हरारू के हेता को जीव हो गइल बा। फचुका कह देले भैया खाए। अच्छा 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 हाँ तारा के दिया ही फचुका खबड़ा जन
इनका 500 रुपया चाहिए। करनी ना धरनी सोबरनी नाम मेहरारू के गोड़ दबता रहे और 2 कट्ठा खेत बा लेवाही के टाइम भइल बा। इ ना करिए तो के करी भइल बड़े बाबू साहेब। ई एकरा में हरारू हमारा कपार पत्ती ना दिन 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 करते। तो अगर इज्जत चाहता रह कुछ दिन और ही जिंदगी जिए के चाहता रह देश दुनिया देखे के चाहता रह भरमर करे के रात दिन तो हम 6 बजे चल जाता नहीं ड्यूटी करे। तोरा में कौनो गलती नहीं है। बताओ फोटानी होई करता रहे कमाए धोती वाला खाए टोपी वाला। मैंने बचपन में धके मुड़िया दाब दे। हां हो सारे जाने रहती ना कि ई हमारा दिन देखे के पड़ी ना तो तारा माई तू खूब भैया के बात सुनत रह। भैया 2 रुपया कमा दे का हमार दिन ना हम ना कमाईब। हाँ हाँ इनका 4 गो लड़का हो जाए सनु तब चलिए कमाए। जब ई हाल कैले बाबा तो लइका होइस त का करबा। रोज हमारा पीछे हम मेरा नो ठीक कहतिया कि बाबू और भैया के भौजी के बात मत सुनी। उ आपके उजारा के चाहत रह जा। ओकर जौन है ना चोली आ ओकर साया ओकर कपड़ा हां खींचो। जो खींच रे सुन ने सुन बड़ी फेर में बड़े मेहरारू के फेवर में नू हाँ। आज हमरा के धोखा देता रे कल तोरा के उ धोखा दी आ याद कर लिए लिख लिए जाके कहीं देवालो पर जे तोरा लौकी जो ठीक बा देख ले जो पहिलिया चूड़िया हो कगरा पहिलिया भैया अब हेने अब पहले फरियाद अब लागत आवे नु कि ये तो ना चली। कैसे अगर जिए के चाहते रहे तो खोपड़िया में कुछ सोच। तू बताओ जैसे कहबे वैसे ही कहा जाला ना कि बोड़ बेटा होला ना तो बाप के तमाम होला। यानी कि समझ के का समझ में आई नइखे समझ में आओ तो हम कहतन तो सुन ध्यान से बोल बोली अरे बोल करबा नु हां रे तो करबा तो ओकनी के घर से बेलगा दो नहीं तो हम बेलगा दम तो तार पगड़िए गिर जाई। यो बात सही है कहते एकरा बाप के एकरा भाई के ए बारा बोला ओकरा बाद एकर देखा तनी कि का होता नहीं के तब ओकर बाद डिसाइड कर। ओकर बाप आ भाई या माई का कइले बा कुछ नहीं खे कइले ओकर समझाई ना बाप तू ही नु देख सुन के बियाह कइले बड़ा। अरे तिलक के दहेज के चक्कर में हमारा हम का जननी की हमारा ई दिन देखे के पर तो ना देखे के परी नु आ देखे के परी तो गिलगिला जान बुढ़ारी में नहीं तो चाय बना के देते रहो सियाऊ तो छुटिए गइल बा कोई तरह के दूधे में मिला के दे दी हमेशा खातिर सूत जाइबा। बात तो सही है कहते रे कौनो ठीक नहीं के बुझाइल ढुकल बा पूरा ढुकल पूरा केता ना पूरा मेमोरी फूल लगा जा भूल गइल बानू डिलीट कराओ कोई तो प्रीतमवा के याद कर लियो ऊ तो सारा बड़ियार भेड़ुआ कोई सोनो मेमोरी के फॉर्मेट मार दियो। हां जानत है बहुत हेंगी आदमी है। हाँ हेंगी आदमी तो हमार बतिया वही में रखले रहियो चल ठीक बा चलो यानी के फैसला करही के पड़ी रोको हम अपन है बेगवा ले लियो ले अपन मेहरारू के एगो बात कहते समझा दिए बढ़िया से इज्जत से बताओ ना तो ओकर ना हम जो नतीजा करम ना उतना ओकर कोई बाप दादा ना के ले होई तो हमार मेहरारू का कइले बिया उहे नु किचन में रहतिया बनावतिया तो कैसे लेके छोड़नी हिलावत रे ना देख रहा उ दोनों झगड़ा कइले वाला हसन बोलतिया त घर में के किचन में के बर्तन धो के धइल बताऊं झन झन करता। ठीक है झन कहता था पानी तनी एक लोटा लेके आ देख के ता ओकरो रोवा गन गन करे लगी जा जाला भेरुआ माथा है सुना तारू हो बाबू बोलत फेना गइल बारे तनी एक गिलास पानी लेके आवो का कहले कौन एक गिलास पानी लेके आवो ओरी का कहले दोबारा रिपीट कौन नु कि बाबू बोलत फेना गइल बारे फेना गेल बना आ तोरा मुंह में लगाम नहीं करे का बोलत है बाबूजी के तनी पानी पिया दो एकरा हाथ के ना पियो उठा ले रे देवा केकरा हाथ के पियब आहा बेटवा ज्यादा प्यार हो गइल भर दिन हम से बड़ा करतानी अब बेटवा से भी पानी पियब जहरवे पिला दे हम तू ई चूतर में तेल लगावले तू ही पसपाल के तना जवान के लाऊ अरे बुढ़ारी में तनी सुधार जा मुंहमा के सुधार ल देख का बोलत ए छोड़ा चुप रह अरे भेलुआ बुढ़ारी देख में जवान पे लगा में नहीं कर देख लो फरके से चिल्लाती है गिर गनी हां गोरवे कुछ आ गइल महारानी आ गइली पापा पैसा चाहिए दवाई क्या बात है पैसा चाहिए
के रे माही के मारो अरे तो खाली मारे के चुप सब चुप चाहे बता ना रहा बता रहा अरे ससुर बा ए! इज्जत करे ससुर तनी के। ये तो लगाम से रह अरे तर हे, दे अलगे कर। मोर चलो जवानी अरे कपड़े लगाना रागी हे देखो तनी लोग नु भाई सुन ई भावे ही है। लाजाली लड़की गोलवा पे मुचकी मार देलो से गिर गई मुचकी मार देलो जो किसनवा से हुचकी मरवा ले एकरा कभी गोड़वे में तो हमारे के किसान आके दूर से बतिया, दूर से। मुहुआ में खाली भचड़ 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 बोलत रही आई अलगे रह इज्जत चाह राव तो पिला दम जो हारे बे ए बाबू हे करा के देखला हे करा के हमरा हाथ भर खटा नहीं खट हाथ वो काहे के बाप कर ले एक भेद घर में जो अरे मोट की जो जो केटा का रे मोटकी रे तो रख तो हम लड़ाई करिया से रे, लड़ाई करिया से रे। कमाई खाता नहीं ए बाबू एगो काम करो हमनी के चले के एकनी के फरिया लेबे द पीऊंगी हे प्रभु देखो तार अमूल के दूध धइले बिया पीऊंगी जी चलो सरिया भेज दे भेड़ो यो गल बिया ला सारा पी के घोर गई बिया गौवा में हमारी जतिया जाओ ना तो ना हमार पूरा दम ए बाबू बोल गइल तार रानी नटी पू गइल पी लो पनिया बोल भाई। नहीं पिएंगी बेटा तू बड़ा है तू हमको पानी पिला तू ही काई कुआं के ह? पिला दी जी ना तक मोर जइहन बूढ़ा हुए अच्छा लो हमारे हाथे पी लो नहीं तुम लेकर आओ ले अच्छा हम लेके आई हम काम जो हम लेले बाड़ी का हारे कुछ खानावा में ना हारे डालल पुआरी जा रे। हारे टोल तोरा हाथे चलो चलो तारा के पानी पिया दी चलो गोड़ छटक जाई नु समझा दे, समझा दे। चलो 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 बेशरम